जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजा रानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो चलो नया व्लॉग ला शुरू करते हैं। अभी मौसम एकदम मस्त है, मतलब धूप वूप नहीं है बिल्कुल भी। आप मन व्लॉग में बने रहू। चलो चलथन नीचे, हाँ, नाश्ता वास्ता करबो और का बनात हूँ वो दिखाऊँ आप मन ला, कुछ स्पेशल टेस्टी टेस्टी। संगवारी हो, तो अभी देख सकते हो मस्त गरम गरम बनत है पकौड़ा साबूदाना के। और कौन कौन ला पसंद है बताहू। और देखो कितना क्रिस्पी क्रंची क्रंची बन के रेडी हो चुके हवे। आप मन के काकरो फेवरेट हरे का, कमेंट में बताहू साबूदाना के पकौड़ा संगवारी हो। बहुत सारा मन ला, कई झन मन ला साबूदाना पसंद रहथे, कई झन ला नहीं रहे, है ना। ओकर हिसाब से मैं पूछत हूँ, ओकर बनात हे पद्मनी ह। तो आप मन चलो आगे व्लॉग में बने रहो कंटिन्यू। एकदम मस्त भाजी। रुक ना बेटा, रुक ना। छोटे छोटे है, मस्त है भाजी है ना, नरम भी है। ए सूर्यांश, ते भाजी सुधारत हस कि कैसे करत हस ते? काय करत हस? भाजी सुधारत हस? एती लेती बैठा, एती लेती बैठा, ते काय करही? ये। आस्था चैनल में काय चलत है? अच्छा, पार्थिव शिवलिंग बनात। ओमा सब्बो शिवलिंग? हाँ, बनाई अउ परात में रखाए ते मन तो हरे। बहुत लगी सोचने। मस्त है एकदम नरम। इमे ले काय आ रहिसे? कीड़ा? काय रहिसे? बुबू। कथी ला रही बुबू? तो फिर चलो संगवारी हो, मैं नाश्ता कर लेत हूँ, है ना। पापा ने बाप मला पता ही है, देखाए हूँ बनत। तो अभी मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ और खा लेत हूँ, दिखात हूँ आपको, है ना। मस्त दिखत है बड़ा साबूदाना के। संगवारी हो, तो सब कोई हा घर के मन हा नाश्ता कर चुके हैं पकौड़ा के, और अभी मैं करत हवों पकौड़ा और हरा चटनी साथ में। मस्त टेस्टी टेस्टी एक नंबर लगिस हे, मजा आइस हे संगवारी हो खा के, है ना। तो आप मन चलो आगे मिलथन, आप मन ला व्लॉग में बने रहू संगवारी। संगवारी हो, अभी हो चुके हैं शाम के बेरा, 5:30 बज चुके हैं और मैं हम अभी ना सुबह कन के जो पकौड़ा बने थे साबूदाना के, ओला अभी गरम करत हूँ थोड़ा सा, काबर के बहुत नरम हो गए हवे। और पति देव अभी खाए नहीं रहिस हे, वह ओकर बांटा के रखाए रहिस हे दे, तो मैं मतलब पहले गरम कर रही हूँ तेल में, ओकर बाद दूँ, काबर कि गरम में ही अच्छा लगथे। तो आप मन व्लॉग में बने रहो, चलो ठीक है। तावा में करके तलत हूँ, ये थोड़ा सा गरम होइस त अच्छा लगिस हे। चावल भी बनात हूँ संगवारी हो, और हरा चटनी हवे। चलो मैं एला पूरा कर लेत हूँ, ओकर बाद मिलत हूँ। तो बड़ा वाला मैं हा गरम कर दिया हूँ और बाकी ल दे के आ गए संगवारी हो। दो तीन ठो बस बाँचे हवे, वो कर देत हूँ। काम हो गए, एकदम ठंडा हो गए रहिस ना, तो एकदम ऐसे नरम हो गए रहिस। अब थोड़ा गरम करे हो ना, तो वापस से क्रंची, मतलब थोड़ा सा कड़ा हो गए। अब ये थोड़ा कड़ा रथे तो कुरकुरा होथे तो अच्छा लगथे, टेस्टी। थोड़ा थोड़ा तेल में फ्राई करे दो अभी, है ना। इसने एक एक बार पलट दे बस, तान हो गिस हे मस्त। तो चलो आप मन हा वीडियो में बने रहो और मिलथों आप मन ला आगे, मतलब दे देथों, ठीक है। और ओकर बाद में हाँ खाना वाना के तैयारी करहूँ संगवारी, बनाए का सब्जी बनी मोला पता नहीं है अभी, देखथों पूछूँ माँ मन ला। दो ठो बस खाऊँ किस तो ला देल जात हूँ, एकर खत्म नहीं होए अभी चलत हे। पापा, पापा, ए दे, गरम करे हूँ। कैसे लागत जी? मस्त लागत। अच्छा लागत हे। पद्मनी बनाए हे सुबह कन। और चटनी हे? वो अच्छा लगा। चटनी हे तो ज्यादा अच्छा लागत हे ना। अउ खाओ बे। आओ। हाँ। संगवारी हो, अइसने वाला खाऊ कौन कौन खाए हो बचपन में, अगरबत्ती जैसे दिखे वाला। मैं बचपन में इसने वाला जो खाऊ आए ना, वो बहुत खाए हूँ। छोटे रहे हों त, एकदम छोटे रहे हों त। अब अभी देखे हों ना तो याद आ गे बचपन के दिन, तो टेस्ट करके देखत हों। ठीक है, पर पहली जो आए वो ज़्यादा टेस्टी रहे। ये भी ठीक है, मस्त खट्टा मीठा। और खाना पीना बन गे हे। मैं दो ठो निकाले रहूँ, एक ठो ला खा हूँ, एक ठन ला दे खावत हूँ अभी। टीवी देखत हूँ। ठीक है, आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, खाना पीना बन गे हवे। अभी खाना खाए के टाइम हो गे हे, रात के बज चुके हे 9 बज चुके हे, रात के 9 बज चुके हे। अभी सबके खाना पीना चलत हवे। बने हे डोड़का, चना दाल के सब्जी और भाजी के सब्जी, है ना। टीवी देखत, खाना चलत हे। संगवारी हो, तो मैं खाना पीना खा के रूम में आ चुके हूँ। और आज कुछ स्पेशल दिन हरे, है ना। का स्पेशल है तो चलो आप मन ला बतात हूँ, आप मन करा गोठ बात करथन थोड़ा। तो मोबाइल ला मैं लगा देता हूँ ट्राइपॉड में, काबर कि एक हाथ में तो धरे धरे नहीं गोठिया सकूँ संगवारी हो, दिक्कत दे ले, हाथ दर्द हो जाथे मोर, है ना। तो शुरू करथन गोठ बात करे के। तो संगवारी हो, आज का स्पेशल है, आप जम्मो संगवारी मन ला पता है, लेकिन फिर भी मैं अपन से बताना चाहत हूँ। तो आज हरे संगवारी हो 6 अगस्त और आज फ्रेंडशिप डे हरे। तो आप जम्मो संगी संगवारी मन ला मोर तरफ से हैप्पी फ्रेंडशिप डे, संगवारी दिवस के बहुत सारा शुभकामना आप जम्मो झन ला संगवारी हो। और आप मन बताओ, आप मन ह बताओ, आप मन फ्रेंडशिप डे मतलब सेलिब्रेट करे हो, मतलब अपन अपन संगवारी मन ला बेल्ट बांधे हो कि नहीं, कमेंट में जरूर बताओ। वैसे हर चीज के एक उम्र होथे संगवारी, स्कूल कॉलेज जात रहे ना तो ये सब चीज मन ह दिमाग में रथे अउ याद रथे, अउ ये चीज ला हमन ह एंजॉय करथन, सेलिब्रेट करत रथन, है नहीं। लेकिन अब हमन स्कूल नहीं जान, ना कॉलेज नहीं जान, घर में रहथन, तो वो सब चीज हमर मन के लिए इतना ज्यादा ध्यान में रहे भी नहीं। और हाँ संगवारी हो, एक अउ बात बतात हूँ, जब हमन ह स्कूल जात रहेन ना, जब थोड़ा छोटे रहेन, जब ये सब चीज ला बहुत स्पेशली मतलब ये वो करन, सेलिब्रेट करन कि हाँ आज फ्रेंडशिप डे आने वाला है, तो ऐसे होने वाला है, ऐसे करके। तो वो समय ऐसे रहिस हे कि हमर कर बहुत सारा संगवारी रहिस, अब्बड़ झन संगवारी रहिस हे, लेकिन वो टाइम सब्बो संगवारी ला बांधे बर फ्रेंडशिप बेल्ट हमर पास नहीं रहिस हे, ओला बेल्ट ला खरीदे बर पैसा नहीं रहिस हे, ऐसे सिचुएशन रथे। ये मोर नहीं, हर कोई के बात है, है ना। काबर कि वो टाइम ऐसे रहे कि हमन अपन पॉकेट में ला बचा बचा के, जोड़ जोड़ के, है ना, एक एक दो दो पाँच पाँच रुपया ला बचा के, 10 रुपया ला बचा के, वो यही दिन बर फ्रेंडशिप बेल्ट खरीदे बर बचान और अपन संगी संगवारी मन बर बेल्ट खरीदन। लेकिन अब्बड़ झन संगवारी रहे, लेकिन हमन ला सबके लिए बेल्ट खरीदना पॉसिबल नहीं हो पाए। तो हमन बस अपन कुछ एकदम गिने चुने खास पर्सन के लिए खरीदन, जेकर से हमन हमेशा करीब रहन, जेकर से हमेशा अपन दिल के बात ला शेयर करन, जेकर साथ हमेशा टिफिन बॉक्स शेयर करन, जेकर से हमेशा उठना बैठना हो, एकर लिए बस फ्रेंडशिप बेल्ट खरीदन। बाकी क्लास में तो बहुत सारा संगी संगवारी रहा है, लेकिन सबके लिए खरीदना पॉसिबल नहीं हो पाए संगवारी हो। और आज के डेट में ऐसे ही सिचुएशन, हम एक साथ 50 भी बेल्ट खरीद सकथन, 100 भी बेल्ट खरीद सकथन, लेकिन हमर वो बेल्ट ला बांधे बर अभी हमर पास कोई संगी है ना संगवारी है, है ना, कोई फ्रेंड ही नहीं है संगवारी हो। तो ऐसे होथे समय के बात है संगवारी हो। जब संगवारी रहिस हे तब हाथ में बेल्ट नहीं रहिस ओला बांधे बर, आज बेल्ट लेके बर पैसा है तो संगवारी ही नहीं है संगवारी हो। काबर कि सब धीरे धीरे अपन अपन लाइफ में आगे बढ़ गए, बहुत ज़्यादातर मन के शादी हो गए है, अपन अपन गांव शहर में चले गए है, तो एक दूसरे से मिल पाना पॉसिबल नहीं हो पाए। कभी कभी अचानक से कोई कोई मिल जाथे, वो भी अचानक से मिलथे तो एक ही पर्सन मिली ना, बहुत सारा तो नहीं मिल सके। और ऐसे भी नहीं हो कि कोई स्पेशल डे में ही मिली, ऐसे नॉर्मली कभी भी मिल जाथे। तो कुछ ऐसे होथे। और आप मन बताओ, आपके बेस्ट फ्रेंड, अपन अपन बेस्ट फ्रेंड के नाम ला कमेंट में जरूर बताओ, ठीक है। आप मन के बेस्ट फ्रेंड है भी कि नहीं, एला भी बताओ। हाँ, और मैं अपन बतात हूँ संगवारी हो, मैं ना रियलिटी बतात हूँ, मैं हा स्कूल कॉलेज लाइफ में अपन कोई भी बेस्ट फ्रेंड नहीं रखे रहूँ, मतलब फ्रेंड रहिस हे मोर, अच्छा फ्रेंड रहिस हे, अच्छा फ्रेंड बोल सकथों, लेकिन बेस्ट के जो जगह रथे ना, मतलब बेस्ट फ्रेंड जेला बोले जाथे, वैसी वाला ना, मतलब मैं कोई ला नहीं बोले हूँ आज तक कि ये मोर बेस्ट फ्रेंड है या मैं ये बेस्ट फ्रेंड। हाँ, एक अच्छा फ्रेंड है, एक अच्छा सहेली, एक अच्छा दोस्त है, ऐसे भले बोले हूँ, लेकिन मैं है ना सब कोई ला बराबर बराबर टाइप, बराबर समझों, सब अपन संगवारी, अपन संगी, अपन सहेली मन ला बराबर ही वो करों, काबर कि सबके रथे, लेकिन एक बेस्ट फ्रेंड, एक खास पर्सन जेला अपन बेस्ट बोलथे। लेकिन मैं वैसे कुछ भी नहीं सोचे हूँ संगवारी हो, मोला सब्बो कोई अपन संगी मन ना, जेकर मन से ज़्यादा कनेक्टेड रहों, मन सब्बो कोई मोला अच्छा लागे, सब कोई ह मोर लिए बराबर रहिस हे, तेकर सेती मैं कोई ला बेस्ट नहीं बोले हूँ आज तक कि ये मोर बेस्ट फ्रेंड हरे करके। और हाँ, लेकिन ये बोल सकथों अभी वर्तमान डेट में कि मोर हस्बैंड, मोर पति देव जी हा मोर सच्चा अउ एक अच्छा बेस्ट फ्रेंड हरे, काबर कि अब मैं ओला बेस्ट फ्रेंड बोल सकथों, काबर कि बस ओकर जगह कोई नहीं ले सके, वो खास पर्सन है, है ना। तो वो समय ऐसे कोई नहीं रहिस कि सब मोर बराबर लगे, लेकिन हाँ, मोर पति देव हा बेस्ट है, तो ओला मैं बेस्ट फ्रेंड बोल सकथों। अभी के वर्तमान में मोर बेस्ट फ्रेंड मोर हस्बैंड जी, मोर पति देव हरे। तो आप मन अपन बेस्ट फ्रेंड ला कमेंट में जरूर बताहू। अउ संडे को ही पड़े, मोला जहाँ तक से याद है, हाँ, संडे को ही फ्रेंडशिप डे ज़्यादातर आए, तो एक दिन पहली बांधथे या फिर एक दिन बाद बांध देथे, है ना। तो आज के मोर ब्लॉग वीडियो ह ज़्यादा बड़ नहीं है, एकदम छोटे मोटे आप मन बर नान चुन हे। तो कैसे लागिस हे कमेंट में बताहू। और एक बार फिर से आप जम्मो संगवारी मन ला हैप्पी फ्रेंडशिप डे, संगवारी दिवस के बहुत सारा शुभकामना आप जम्मो झन ला। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नया ब्लॉग में कल, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे।